इनके छा चइबो आहे इहो बि पाण ॾिसूं पुट लीरा छा चइबो आहे लीरा जीअं पाण कोइन चवंदा आहियूं उनखे लीरा चइबो आहे सिंगापुर वारे खे सेंट चइबो आहे 10 सेंट माने 1 रुपए जो 10 पैसा ई उन्हनि जा 2.5 पैसा 2.5 छा हूंदा 2.5 सम्झो था सिर्फ 10 हुजनि उनजो चौथो हिसो 1969 जो ई 1979 जो कुवैत दुनिया जो उहो मुल्क जे नोट जी वॾे खां वॾी वैल्यू आहे मां जेकॾहिं पाकिस्तान मां उहे रुपयो ॾियनि पाण खे घणो त 350 रुपया खनि पाकिस्तानी गवर्नमेंट उनखे ॾींदी ई उन मुल्क जो सिक्को आहे कुवैत अहिड़े तरीक़े सां रशिया टुटी 7 टुकड़नि में मुल्क थी वियो पर उन टुटण खां अॻु जो इहो आहे उनखे चइबो आहे कोपेक छा कोपेक उन जी ॿोली में अहिड़े तरीक़े सां इंडिया ऐं पाकिस्तान अलॻि त थी आहे पर हिकिड़ियूं शयूं आहिनि असांजो ज़ुबानूं माण्हुनि जा वास्ता हिकु जहिड़ियूं आहिनि इहे असां वटि 1985 जा 50 पैसा आहिनि इंडिया जा कंहिंजा इंडिया जा वरी ॾिसूं इहो गेज ई अहिड़ा मुल्क बि कुझु अहिड़ा आहिनि जिन्हनि जा असांखे नाला ॿुधाई कोन्हनि इहे उन्हनि मुल्कनि जा आहिनि इहे 10 पैसा आहिनि वरी असां इन तरतीब सां जेकॾहिं ईंदासीं हिते डिटेल्ड आहिनि जीअं पाण पाकिस्तान जी ॻाल्हि कई न ये सऊदी अरब जा इनके चइबो फलसन छा चइबो ये 50 पैसा अथव ये 1978 जो 1 रुपयो आहे वाहिद अरबी जो लफ़्ज़ आहे